अखिल ब्रह्मांड के नायक, जगदाधार, भक्तवत्सल कृपालु मोर राघव, जेकर परम करुणा के छइहां म बसे ये पावन धरा धाम हमर ग्राम पंडरीपानी, जिहां निज निवास बसे हवे पटेल परिवार। ये पटेल परिवार के सुंदर दशरथ जइसे संचालन करइया हवे श्रीमान छविराम पटेल जी, जेकर निज पत्नी श्रीमती अघंतिन बाई पटेल। ये सुंदर पटेल दाम्पत्य के संस्कारी सुपुत्र श्री संतराम पटेल जी, जेकर सहधर्मिणी श्रीमती अन्नपूर्णा पटेल, जेकर सबसे बड़े सुपुत्र, संस्कारी सुपुत्र चिरंजीव श्री मुरलीराम पटेल जी, जेकर हर सत्कार्य में सहभागिता के साथ हाथ बटाने वाली सौभाग्यवती पत्नी नीराबाई, श्रीमती नीराबाई, जेकर घर आंगन में अपन मधुर किलकारी से ये बगिया ला गुंजायमान करे बर, ये सूना बगिया ला फिर से पल्लवित करे बर एक दिव्य कन्या स्वरूप देवी पधारिस, जेकर नामकरण संस्कार के बेला में अपन घर आंगन ला राम नाम से अभिसिंचित करे बर, खुद तो तरे बर, साथ ही अपन पूरा पुरखा ला तारे बर एक सुंदर से प्रयास करे हवे। तो जतका प्रयास ये पटेल परिवार करे हवे, ओतके प्रयास अब हम सब करथन। लेकिन ये मानस क्रम में चले से पहले आप मन के बीच पवन तनय मानस परिवार के अबोध बालक मन के धाले छोटे से प्रस्तुति हावे भगवान के संकीर्तन में। तो अब सत्संग के कार्यक्रम में हम सब सम्मिलित होए में चलथन। बोल आनंद कंद भगवान की जय। सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव। शुभकार्येषु सर्वदा हे गजानन गौरी के ललना, अर्जी हे बारंबार। सभा बीच मा पहुँचो देवा, नमन हजारों हजार। रिद्धि सिद्धि हे तोरेच संग मा, अउ विघ्न विनाशन हा। सिद्ध करो सब काज हमर हो, नमन हजारों हजार, नमन हजारों हजार। गौरी के ललना, झूले हे डोलना, देवत हों नेवता ला। गौरी के ललना, झूले हे डोलना, देवत हों नेवता ला। गौरी के ललना, देवत हों नेवता, झूले हे डोलना। गौरी के ललना, झूले हे डोलना, देवत हों नेवता ला। गौरी के ललना, झूले हे डोलना, देवत हों नेवता ला। आके सभा मा लाज बचाओ, आके सभा मा आज बजाओ लंबोदर महाराज। गौरी के ललना बड़े हे दुलना, देवत नेवता जी। गौरी के ललना देवत नेवता, देवत नेवता जी। धूप कपूर के आरती साजव, माथे लगावव चंदन। पैया तुहर पखारत हावव, घेरी बेरी करव वंदन। धूप कपूर के आरती साजव, माथे लगावव चंदन। पैया तुहर पखारत हावव, घेरी बेरी करव वंदन। गणराजा गणेश गजानन, गणराजा गणेश गजानन, लंबोदर महाराज। गौरी के ललना। जय हो रे, जय हो रे, जय हो। गौरी के ललना, झूले हे डोलना, देवत नेवता जी। गौरी के ललना, झूले हे डोलना, देवत नेवता जी। माता तोर पार्वती हे, पिता हे शंकर भोला। हर जन वंदन तुहर करत हौं, देवो आशीष सब मोला। माता तोर पार्वती हे, पिता हे शंकर भोला। हर जन वंदन तुहर करत हौं, देवो आशीष मोला। तुहर छोड़ कोनो हरे विघन ला, तुहर छोड़ कोनो हरे विघन ला, लंबोदर महाराज। गौरी के ललना, गौरी के ललना, गड़े हे डोलना, देवत नेवता जी। गौरी के ललना, गड़े हे डोलना, देवत नेवता जी। लाज बचाओ हमरो देवा, आए हवन चरणन मा। लाज बचाओ हमरो देवा, आए हवन चरणन मा। श्रद्धा के फूल भक्ति के आंसू, लाए हवन ललना। श्रद्धा के फूल भक्ति के आंसू, लाए हवन ललना। गणराजा गणेश गजानन, गणराजा गणेश गजानन, लंबोदर महाराज। गौरी के ललना, गौरी के ललना, गड़े हे डोलना, देवत नेवता जी। गौरी के ललना, झूले हे डोलना, देवत नेवता जी। गौरी के ललना, गड़े हे डोलना, देवत नेवता जी। गौरी के ललना, गड़े हे डोलना, देवत नेवता जी। गौरी के ललना, गड़े हे डोलना, देवत नेवता जी। गौरी के ललना, गड़े हे डोलना, देवत नेवता जी। गौरी के ललना, गड़े हे डोलना, देवत नेवता जी। बोलिए राजा रामचंद्र की जय। विप्रधेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। देखो, गुसाई जी ह कतका बड़ रचना हमर सामने लिख के पेश कर दिस, पके पुकाए माल। मोर भाषा थोड़ा टफ जाथे भाई। I am sorry to say, but it is solid truth. पके पुकाए माल हमर सामने पेश कर दे गोसाई जी महाराज। ए भवसागर ले तरे के हमला कोई मेहनत करे के जरूरत नहीं है। जासु नाम सुमिरत इक बारा, उतरही नर भव सिंधु अपारा। जेकर नाम ला एक बार ले से भव सिंधु से इंसान पार जा सकथे, अर्थ धर्म काम मोक्ष सबके प्राप्ति हो सकथे। अइसन पावन नाम, मैं तो कथों पावन नहीं, पावरफुल नाम, जेकर आज दुनिया में कोई महत्व असन नहीं लगत हे मोला। देवता मन ह अमृत के कलश ला धरे धरे घूमे कथे। बंजारा भैया, साउंड ऑपरेटर जी, जाने गा? अमृत के कलश ला धरे धरे फिरे कथे दई कि हमला कोई राम के कथा सुना देतिस। हव। एक ठन शब्द सुनातिस, गौकिन मोर बहिनी मुस्कुरा मत। हव। सही पुराण में अइसने लिखा हे। पार्वती मैया हा, अच्छा देखो, शंकर भगवान अइसे नहीं किहिस ना, पार्वती, मैं एके झन बइठे बइठे बोरियात हों, बर के छइहा में आ, तोला कथू कथा कहानी, एक ठन किस्सा सुना दूं चुटकुला, अइसे नहीं कहे। बार बार माता पार्वती अनुनय विनय करे हाबे कि विश्वनाथ मोला राम के अमर कथा सुना देतेस गा। बार बार अनुनय विनय के पश्चात वो तो धन्य धन्य गिरिराज कुमारी, अउ तुम समान नहीं कोउ पुकारी। कार्ड ला धर भैया, भटक जात हूँ। जहाँ जाबे वहाँ मैं चल दूँ। तब हे गिरिराज कुमारी, हे भवानी, ते धन्य हस, ते राम के कथा सुने हस। ते अपन कल्याण के लिए नहीं, पूरा जग के कल्याण के लिए एक कथा ला ते पूछेस मोला, अइसे कथे। बार बार धन्य बोले माँ पार्वती ला। तब राम के कथा के ओकर वाचन करे हे। नहीं ते कथा के नियम हे, आप मन तो डेली अनिरुद्धाचार्य महाराज देखत रथो, सीहोर वाला महाराज देखत रथो, कथा के नियम हे, पहले श्रोता पहले आके बैठना चाहिए, कथा वक्ता के ओकर पहले। लेकिन इहाँ तो खुला खजाना हे, लुटेरे नहीं मिलते। सुने गा जय भैया, अइसे कस किस्सा होथे। कथा के मर्यादा हे मोर महतारी हो। एला यत्र तत्र अइसे जहाँ भी बइठ के अइसे नी कहे जा सके। राम के नाम तो जहाँ भी ले सकथो, लेकिन कथा एक प्रवाहमान चीज हे। This is the वांग्मय स्वरूप ऑफ गॉड राम। भगवान के स्वयं वांग्मय स्वरूप हे मनइया बर। नी मानबे त मंदिर में पथरा थोड़े गोठियावत हे, प्रसाद चढ़ाय हस, खाथे का? खाथे प्रसाद ला? कछु गोठियाथे? मैं त नहीं देखे हों सोहत गोठियाथे। नहीं गोठियाय। हमर भाव बसे हे कि भगवान बसे हे। वइसने हम सबके भाव में बसना चाहिए कि रामचरित मानस में भगवान बसे हे। जेकर भजन करके न जाने कतका झन पापी मन तर गे, गणिका, अहिल्या, सबरी, गिद्ध, जटायु। अब एक बात अउ बताओं, जब रामचंद्र जी ना लंका में रावण की विजय के लिए चले लगिस, तब विचित्र दृश्य नजर आथे। राम के सेना में कोन कोन रिहिस हावे? राम हरे धर्म अउ अधर्म हरे रावण। त अधर्म पे धर्म के विजय के लिए कोन कोन साथ दे बर जावत रहिन हे? सुने गा, बेंदरा, भलवा, छिटरा, गिधवा, गिधवा, ढोरला खाने वाला गिधवा। अइसने मन राम के धर्म के ओकर सेना में रहिस हावे। एक झन विभीषण रहिस, वो आदमी नो हे ना, ध्यान रखू, वो दैत्य हरे, मनुष्य नो हे, दैत्य, वो दैत्य हरे। राम के सेना में एको झन मनखे नइ रहिन गा, गौकिन ईमान से, पूरा रामचरित मानस ला आप खंगाल के देख लेव। कोई रहिस गा भैया? कोई नइ रहिस हावे। जे मन पशु हे, जे मन निकृष्ट योनि, वो तो तुलसीदास जी वो आदमी के भाव बढ़ाय बर अउ लिख दे, सुर दुर्लभ सबर ग्रंथ ही गावा। आदमी वो टिप फुनगी में चघ गे चना के ढाड़ में। अरे हमर जइसे कोई नइ हे भाग्यशाली। वो तो सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा कथे गा। अरे वाह रे मानव, मानव के ओकर औकात ल देखाय बर, मानव के ओकर क्षमता ल देखाय बर भगवान पशु अउ जानवर मन के सहायता लिस हावे। जे जेमन अक्षम हे काम करे बर। मनुष्य जितना समर्थ नहीं हे कि अरे मानव, धर्म के हित के लिए जानवर, पशु, पक्षी अतका करत हवे। सही घो रावण सन लड़े बर चल दिस। अउ आज इंसान का करत हस धर्म के हित के लिए? एकदम सीधा से उदाहरण में बतात, मैं काली डिबेट देखत रहे हूँ समाचार में। भारत ला हिंदू राष्ट्र बनाए के बारे में चलत रहिस हवे मुद्दा ह। एकदम सीधा से प्रश्न मोर रहिसे, मैं राजनीति नहीं करत हों, एकदम लइका घला बता दिही एकर। पटेल घर बारी में बोए हावे मुरई। मुरई ल उखान देस रतन कका, तहूँ पटेल अस का गा, मरार अस। क्षमा चाहत भाई, पटेल अस ना। मुरई ल उखान देस। अब अइसे बीच ले टुक-कुटका कर देबे त एक टन का होही, एक टन होही भाजी। अब एक टन होही ओकर कांदा, ना? एक टन होही भाजी, अब एक टन ही कांदा, नहीं महतारी। मुरकेट के टोर देबे त एकदम सीधा से उदाहरण हे, नानचन लइका जान डारही ना। त हमर भारत के ओकर विभाजन होइसे, त धर्म के आधार पे होइसे हमर देश के ओकर बंटवारा ह। त एक ठन राष्ट्र मुस्लिम मुल्क बन गे। अब जाहिर से बात हे, धर्म के आधार पे बना, त एक ठन मुल्क मुस्लिम मुल्क बन गे, त एक ठन मुल्क हिंदू मुल्क बनना चाहिए नहीं गा? एकदम सीधा से बात। आदमी ल घला दू कुटका काटबे त एक ठन सर बनही, एक ठन धड़ बनही। पेड़ ल घला काटबे त पेड़ के तना बनही, एक ठन जड़ बनही। त पाकिस्तान ह मुसलमान मुल्क बनिस, त ये हिंदुस्तान ल हिंदू मुल्क बनना चाहिए कि नहीं बनना चाहिए? एकदम सीधा से बात। ये अतका इजी सवाल में आज 70-75 साल फालतू बिजी होवत हे। शायद आज हिंदू राष्ट्र घोषित कर देतिस, त मंच खाली नहीं रहतिस। हव, सेक्युलरवाद बना दिस, तेकर सेती मंच पूरा खाली हे। आदमी दिमाग घूम गे हे भैया। तो देखो, रामचंद्र जी ह धर्म के काम के लिए पशु पक्षी मन के सहायता लिस हावे कि आदमी ल बताए बर, आदमी ते धर्म के काज के लिए का करथस। हव, एक ठन अउ किस्सा याद आगे, सुने रतन कका। ए साल हमर रावण बनाएन। दशहरा के रावण ला भूंजथन, फेर ना जाने कइसे अमरखाक आगे, राम कइसे मारे हे, मोला समझ नहीं आए। वो त्रेता युग में मारे हे, कलयुग तक अभी तक जिंदा हे, गऊ किनगा भैया। मरबे नहीं करे, हमन साल के भूंजथन भाई। अच्छा, तुम्हार गांव भूंजथो नहीं जी, ये पेड़ वाला भैया। हे, लुक एट मी। जय, तुम्हार गांव में रावण भूंजथो नहीं? भूंजथो जी? खतम होथे। फेर पीकी जाग जाथे भैया। अमरखाक हे दुबी कर। मरबे नहीं करे। हमर गांव में रावण बनाएन भैया। अब रावण ला पेरा बना डरेन, पेरा लपेट के, अब ओकर बर का चाहिए, इसने थोड़े पेरा खड़े कर देबो जी, रावण हे कहि के। हैं? का मरी हे, का मसान हे, लेडीज हे, का जेंट्स हे, कोई पता नहीं रही। त रावण ला कपड़ा पहिराना हे। तब कहे, अब फंड तो नहीं हे बाबू, पैसा तो नहीं हे। त जतका झन संगवारी हो, जाव ना जी, अपन अपन दई मई घर ले जुन्ना जुन्ना लुगरा लानहू, बंगाली सिलाबो भैया रावण ला। अरे नावा नहीं, जुन्ना सिला देबो। सुने दई, मैं उसने कहे डिक्टो, सब जवान संगवारी मन खसक गे भाई। अरे अपन बई के घला जुन्ना लुगरा होही, 5 साल के, तहू ल ले लान भैया, चिरहा गोदरा पहिरा बर रावण ला भूंजना तो हे काल से। ओको खड़े करके तमाशा देखाए बर राखे रबो का, भूंजना हे। ओई ते एक झन लुगरा लान दिन, मोला समझ ही नहीं आइस। वाह रे सनातनी होइसे कसम। एक ठन रावण जेला साल भर में एक घांव भूंजथन, तेकर बर जुन्ना लुगरा के व्यवस्था नहीं होइस। अउ भारत के दूध गे रिहिस हावे लंका धर्म के काम के लिए। वो अधर्मी आदमी मन ह रावन नगर बसन घृत तेला कथे। पूरा लंका के राक्षस मन अपन घर के जम्मो कथरी कंबल सब कपड़ा ल दे दिन कथे। हनुमान के पूछी में लपटे बर बोल, बड़ सोचना पड़ के बात ल तर्क लगाते में घर में बैठे बैठे सोचे हूँ। अधर्म के काज करइया मन अतका तत्पर हे कि अपन घर के एक ठन गमछा ल नी बचई, अपन घर के पर्दा ल नी बचई। मुहाटी मारो थे पर्दा ल नी बचई, नहा रावन नगर बसन घृत तेला। अधर्म काम बर अतका तत्पर हावे राक्षस मन, अउ धर्म के काम करे बर राम के सेना कहइया सनातनी मन कतका तत्पर हे। रावण ल भूंजे बर कपड़ा नहीं देत हे भैया। मैं हंस तो डारे हूँ गा, वाह रे राम के कसे न हो, रावण भूंजइया हो। आवे कन पावन से भजन, बोल सियापति रामचंद्र की जय। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिना कुछ सुहावे नहीं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवय। हो रामा, मैं का करौं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवय, रामा मैं का करौं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवय, रामा मैं का करौं। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिना कहीं सुहावे नहीं। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिना कहीं सुहावे नहीं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवय, रामा मैं का करौं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवय, रामा मैं का करौं। दुनिया मा आए भजन कर ले, माटी के काया जतन कर ले, दू दिन के जिनगी मा तैं राम ले, परम पिता ला जिनगी मांग ले। ओ दुनिया मा आए भजन कर ले, माटी के काया जतन कर ले, दुनिया मा आए तैं राम ले, परम पिता ला जिनगी मांग ले। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवय, रामा मैं का करौं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवय, रामा मैं का करौं। तन के सुवा उड़ जाही रे, जिनगी हा तोरे सिरा जाही रे। कर ले भजन तैं हरि नाम के, अड़चन हा तोरे सिरा जाही रे। ओ, तन के सुवा उड़ जाही रे, जिनगी हा तोरे सिरा जाही रे। कर ले भजन तैं सिया राम के, अड़चन हा तोरे सिरा जाही रे। मैं का करौं, मैं का करौं, तोरे बिन चैन नइ आवय, रामा मैं का करौं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवय, रामा मैं का करौं। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिना कहीं सुहावे नहीं। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिना कहीं सुहावे नहीं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवय, रामा मैं का करौं। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आय रामा, मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करंव। बोलिए राजा रामचंद्र की जय। हेलो। गिरि सर सिंधु भार नहीं मोहि, जस मोहि गरवइ एक परद्रोही। सकल धरम देखहि बिपरीता, अउ कहि न सकहि रावन भय भीता। माँ धरती सब देवता मन के पास जात हे, अपन दुख ला सुनात हे कि हे देवता हो, माँ धरती करुण पुकार करत हे कि मोर छाती में जतका कन पेड़ हे, पौधा हे, नदी, नरवा, ढोड़गा, जीव, जंतु, पशु, पक्षी, कहे जाए पूरा इकोसिस्टम विद्यमान हवे ये धरती के छाती में। ओ मोला अतका गरु नइ हे जतका, जस मोहि गरु एक परद्रोही। दूसर बर अनख मरइया, दूसर बर ईरखा मरइया, जलनखोरी करइया, हुदरा कोचका करइया। गांव देहात में बड़े भइया, तुमन कहाँ के हो, नइ पता हे मोला। कहाँ के हरो गा? मगरलोड। अब तुंहर तन होथे ते मोला नइ पता। हमर कोती बिक्कट हुदरा कोचका जी। हव, हव। काकरो एक कन बढ़ती नइ देख सके। मोर घर एक झन बिचारी धान लुए ल गे रिहिसे संग में, चल वो एक दिन साथ दे दे हमला, दू चार दिन कहिके धान लुए ल गे रिहिसे। ए दे परसुली गे रहेन धान लुए बर, बने हफ्ता भर तो बने लुइसे, पूरा धान लुवई सिरा गे। मींज कूट डारेंव। अउ घर में अइसे कहींच काम नइ करिस, ओकर कनिहा धर लिस। बइगा कर गिन तोला थोर मारे नोनी। चुहक चुहक के निकालिस यहाँ बड़ गोटा। अउ अतका कन केस। ले बता। एकदम अनदेखना भाई। मैं जलनखोर कथों मोला। जलबे त बुथाबे रे, राख होबे कथों मैं। त माँ धरती कहाथे कि गिरि सर सिंधु भार नहीं मोहि, जस मोहि गरवइ एक परद्रोही। मोर ऊपर जतका कन पर्वत घला हे, ये नानमुन नो हे, चितवा डोंगरी नो हे, एवरेस्ट 8848 किलोमीटर ऊंचा हवे। अतका बड़ विशाल पर्वतमाला, अरावली पर्वत हे, एंडीज पर्वत मन हवे बड़े बड़े। वो मोला अतका गरु नइ हे, जस मोहि गरु एक पर एक झन अनदेखना, एक झन कप कप जलनखोरी। वो मोला अब्बड़ गरु लागथे, धरती माता कहाथे। वइसने त्रेता जुग के बात हरे। सकल धर्म देखहि विपरीता, अउ कहि न सकहि रावण भय भीता। सब धर्म विपरीत देख के रावण के अत्याचार बढ़ गे रिहिस हाबे, खरदूषण तीसरा बाली के अत्याचार बढ़ गे रिहिस हाबे। तब धरती माता देवता के मन पास जाथे, हे देवता हो, पाप के भार से मैं रसातल में चल दूं तइसे लागथे मोला, मोर दुख के निवारण के कहूं उपाय बताओ। धर्म के चार चरण हे कथे गा। श्रीमद् भागवत गीता में त आप मन सुनत होहू, अनिरुद्धाचार्य महाराज तो डेली टीवी म आत रथे बिचारा, रोज अच्छा अच्छा कहानी सुनात रथे, कथा सुनात रथे। सत्य, दया, दान अउ तप। सत तो एकदम मेटई गे हे। गौकिन निमान से जबरदस्ती, जबरदस्ती लबारी मरई। दया तो नइ हे, जगह जगह कुकरी कटिंग दुकान खुले, कहाँ दया रही बता? आय? सत्य, दया, तप तो गय नंदा गे हे। ले दे के उपास रथे, भूल चाय पी पी के। नहीं का भैया? चाय पी पी के उपास हवे, पेट डम डम लइसे तने हवे, पानी पी पी खाबे शरबत, तब का उपास हे? तब व्रत घला नइ हे। येन केन विधि दीन्हे दान करहि कल्याण। दान, दान भर जिंदा हाबे। त वहू में पइसा ल एक ठन नोट चढ़ाही 10 रुपया के, त पांच झन के नाम लिखाय रही। चिंकू, रिंकू, सोनू, मोनू, सुखबती, दुखबती, भागवती। 10 रुपया पइसा म पांच झन के नाम ल लिखवाय रथे। क्षमा चाहत हंव भाई, एकर लिए। तो दान भी देथन हम अपन बड़ाई कराय बर देथन। वो तोर नाम ल लिस तहाँ सबो पुण्य सिरा गे, उतन बोहा गे। ते भगवान में 10 रुपया चघाय रहे, अतका कन पुण्य मिलिस, तोर नाम ल लिस ना। कथा कहवइया तहाँ तोर कोत फेर चल दिस, एको कन पुण्य नहीं, सब सिरा गे, का कहत? त जब भी दान देना चाहिए, गुप्त दान देना चाहिए गा। नाव ला मत ले, जेला देखना हे ते देख डारिस, वो 10 रुपया का रामायण वाला मोला देखा दे। जेला देखना हे देख डारिस। नहीं। त दान के घला ये स्वरूप हावे। तब धरती मैया सब देवता मन ला कथे, देवता कथे, धरती माता, हमन त्रस्त हवन रावण के ओकर अत्याचार से। तब तोला मोला कोन निर्माण करे हावे? ब्रह्मा। चलो पितामह ब्रह्मा के पास जाथन। संगोत अनुधारी हृदय विचारी, परम विकल भय शोका। परम विकल शोक के कारण ब्रह्मा जी के पास जावत हावे। गे बिरंची के लोका, बिरंची मतलब ब्रह्मा के ओकर धाम गिस। कथे ब्रह्मदेव प्रणाम। आओ धरती, आओ देवता हो, बैठो, का बात हे? हमला इंट्रोडक्शन ज्यादा देना नहीं है, ज्यादा फॉर्मेलिटी नहीं निभाना है, हमर दुख के निवारण ते कर दे भैया। रावण के पाप के ओकर भार बढ़ गे हावे, तोर बनाए धरती कोन जनी रावण ला का खाके पैदा करे ते, हाँ? पूरा दुनिया ल त्रस्त करत हे। हव। तब ब्रह्मा जी कथे, धरती, ये धरती मैं तोला बनाए हूँ, लेकिन ये सृष्टि के जो ओकर कानून हे, मोर ऊपर एक झन अउ हावे, सुप्रीम, मैं तो मुख्यमंत्री, मोर ऊपर एक झन प्रधानमंत्री बइठे हावे। त वो ये सृष्टि ला बनाए हावे। हम सब मिलके चलो, वो प्रभु के ओकर गुणगान करथन, जहाँ वो भगवान निवास करथे, वहाँ जाथन। तब शंकर भगवान एक ठन बहुत बड़े बात कथे, ध्यान दे के सुनो। सब झन कथे, भगवान के पास जाबो त कहाँ जाबो? कोनो कथे, चलो गोलोक धाम जाबो, कोनो क्षीर सागर जाबो, कोनो बैकुंठ धाम जाबो। कोनो कथे मथुरा जाबो, वृंदावन जाबो, काशी जाबो, सब अइसे मत मतांतर चलत हे गा भैया, हैं? सुनत रह। तब शंकर भगवान कथे, "ए, फालतू बात मत करो, ओतका समय नहीं हे, समय व्यतीत हो जाही, काशी जवई में, क्षीर सागर कहाँ जाबे?" तब भवानी ला सुनाथे शंकर भगवान, तही समाज, ये कहाँ जी विज्ञापन चल दिन का जी? अरे, ये तो साधना हे जी, विज्ञापन नहीं होना चाहिए भाई। अब बड़ा कन देख दर्शक मन देखत हावे। तही समाज गिरजा मैं रहे हूँ, अवसर पाई बचन एक कहूँ। हे भवानी, वो अवसर में मैं एक ठन बचन कहे हूँ। काय बचन कहे हूँ? हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होई मैं जाना। ये नोट करके रख रहा, बहुत बड़े बात हे। मैं तो महामंत्र समझता हूँ। Because God is everything, everywhere. Just trust. विश्वास करे के जरूरत हे। कइसे बोल भैया? भगवान सब जगह हे। हरि व्यापक लिख देतिस शंकर भगवान के ओकर बानी ला तुलसीदास जी में समझ जातेंव। कइसे? जियो के टावर जइसे पंडरी पानी में एकदम कम बताथे, दू डांड़ी। नेट नइ चले भैया। फोन करे बर हम आमा पेड़ में चघथन, निमान से आमा घर आथे, घर भर में नइ बताय टावर, तब फोन करे बर, हाँ, हाँ, हेलो, रुक, रुक, आमा पेड़ में चघत हों, टीप फुनगी में चघबे, तब बने गोठ होथे, बने बात ला सुनबे साफ, नइ कैच, कैच, कैच। कइसे कट डारबे? त जियो के टावर हे भैया, रेंज कम, साफ सुनाई दिही, नहीं, नेट फाँप फाँप चलही एकदम। अउ जिहाँ टावर नइ तिहाँ घोचप घाचप पब्लिक मारही। ये जियो के टावर हे। ये हरि व्यापक, इसे जियो व्यापक कहूँ ज्यादा कहूँ कम, अइसे कहि दे, दोहा बना दे, जियो व्यापक कहीं ज्यादा कभी कम, ये अइसे कहि देबे समझ आ जाही। लेकिन शंकर भगवान कइसे कथे, हरि व्यापक सर्वत्र समाना। ध्यान दे, एक एक शब्द हर नोट करे के लिए करथे तुलसीदास जी के, बहुत मायने रखथे, एक शब्द कम नइ कर सकों, ज्यादा नइ कर सकों। हरि व्यापक, हे भवानी, भगवान सब जगह व्याप्त हे, समान रूप से, कहूँ कम कहूँ ज्यादा नहीं। जतका भगवान के ओकर टावर हे, मथुरा काशी में बताथे, वृंदावन में बताथे, वो मानसरोवर में बताथे, हरिद्वार में बताथे, ओतके अकन भगवान के टावर, भगवान के पावर यहू कर बताथे। वो ढोड़गा म घला ओतकी चकन बताही, वो खोंदरा म घला ओतकी चकन बताही। मायने का रखथे? प्रेम ते प्रगट होई मैं जाना। प्रेम। What is important point? प्रेम। प्रेम बहुत बड़े मेन टॉपिक हे। भगवान प्रेम तो खोजथे गा। हव, वो नरियर चघाथे तेला नी खाय। ते भाव लपेट के रथे, जो प्रेम रथे, ओला ग्रहण करथे भगवान। तब हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होई मैं जाना। कहाँ जाहू जी देवता हो, धरती मैया हो, भगवान सब जगह व्याप्त हवे। ई जगह आँखी मूंद के भगवान ला वंदना करथन। श्रीमद शंकराचार्य जी तो परा पूजा स्त्रोत में लिखथे भैया, आत्मा त्वं गिरिजामति सहचरः प्राणः शरीरं गृहम्। पूजा ते विविध उपभोग रचना निद्रा समाधि स्थिति। यद्वत् कर्म करोमि तदखिलम् शंभो तवाराधन। अब एक पावन से भजन, बोल सियापति रामचंद्र की जय। ये मोर भैया, ये मोर बहिनी, मिले हावय ये जनम ह अनमोल। रे भैया, सिया राम नाम बोल। राम नाम गा ले भैया मोर, राम नाम गा ले जी मोर। रे संगी जिनगी ल कर ले अंजोर, रे भैया जिनगी ल कर ले अंजोर। राम नाम गा ले भैया मोर, राम नाम गा ले भैया मोर। रे भैया जिनगी ल कर ले अंजोर, रे भैया जिनगी ल कर ले अंजोर। संग तोरे जावे नहीं घर अउ परिवार, घर अउ परिवार। माया में ते बंधे हवस दिन एक चार, दिन एक चार। संग तोरे जावे नहीं घर अउ परिवार, घर अउ परिवार। माया मोह मा बंधे हवस, गा ले ना सिया राम, गा ले ना सिया राम। ये मोर भैया, ये मोर दीदी। मिले हावय जनम ह दिन चार, मिले हावय जनम ह दिन चार। रे भैया जग मा हो जाना उजियार, रे भैया जग मा हो जाना उजियार, यो दीदी जग मा हो जाना उजियार। काया तोर जल जाही, जलही घर हार, जलही ह संसार। माया मोह मा बंधे हवस, गा ले न सिया राम, गा ले न सिया राम। काया तोर जल जाही, जल जाही संसार, जल जाही संसार। माया मोह मा बंधे हवस, गा ले न सिया राम, गा ले न सिया राम। ए मोरे भैया, ए मोरे बहिनी, जाही संगी ये तन ह तोर आज, जल जाही हाँ भैया तोर शरीर ह आज। रे भैया जिनगी ल कर ले अंजोर, रे दीदी जिनगी ल कर ले अंजोर। राम नाम गा ले भैया मोर, राम नाम गा ले भैया मोर। रे संगी जिनगी ल कर ले अंजोर, रे भैया जिनगी ल कर ले अंजोर। हो दीदी जिनगी ल कर ले अंजोर, रे भैया जिनगी ल कर ले अंजोर। रे भैया जिनगी ल कर ले अंजोर, रे भैया जिनगी ल कर ले अंजोर। बोलिए राजा रामचंद्र की जय। Hello, hello, check. बोला आनंद कंद भगवान की जय। तब देखो, जानि सभय सुरभूमि सुनि बचन समेत सनेह, गगन गिरा गंभीर भई हरनि शोक संदेह। भगवान करुणा करंते गा, जरूरत हे त हमला प्रेम से पुकारे के। एक पर्दा के आड़ हे, वो पर्दा अगर हट जाए हमर मोह के, अज्ञानता के, पाप के, तो भगवान हमर सामने प्रत्यक्ष हे। जरूरत हे तो पर्दा ल हटाए के, पर्दा हटही ज्ञान के माध्यम से। तब भगत मन के ओकर पुकार ल सुन के भगवान प्रसन्न हो जाथे, करुणा।